नाव जे मीरपुर बठोरो जे हायर सेकेंडरी स्कूल जी इमारत ज़ुबूहाली जो शिकार है, जंहिं सबब शागिर्दनि जी तालीम सख्त मुतासर थी रही है। इन हवाले सां ॾिसूं था करीमदास चांडू जी रिपोर्ट। जी नाज़रीन, असां हिन वक्त मौजूद आहियूं हायर सेकेंडरी स्कूल मीरपुर बठोर में, जिते इंटर ऐं फर्स्ट ईयर जा जेके क्लास आहिनि उहे काफ़ी जेके टाइम खां उहे न पिया हलनि। जेका बिल्डिंग आहे उहा ज़ुबूहाली जो शिकार आहे। उन जेके चापड़ा आहिनि कमरे जा आहिनि, विरांडे जा आहिनि, जेके प्रिंसिपल जे ऑफिस आहे उन जा जेके चापड़ उहे किरी रहिया आहिनि। हिते उस्तादनि सां ऐं शागिर्दनि सां असीं ॻाल्हि ॿोल कंदासीं त उन्हनि जा वधीक वीचार छा आहिनि। हायर सेकेंडरी स्कूल बठोरो में जेको सो असां वटि पढ़ाईंदड़नि जे उस्तादनि जी सीटूं ख़ाली पियूं आहिनि, जेके काफ़ी वक़्त खां ख़ाली आहिनि, जंहिंजे करे असांजी पढ़ाई मुतासिर आहे। उन ॿार जेको सो परेशान थियनि था, छा त हिते आर्ट्स जा उस्ताद आहिनि, जे सिर्फ़ु आर्ट्स जा सब्जेक्ट या कंपलसरी सब्जेक्ट पढ़ाए सघनि था। त असांखे साइंस टीचर ॾिना वञनि जीअं असीं पंहिंजो स्कूल हलाए सघूं। असां वटि हिते सिर्फ़ु 3 आहिनि असिस्टेंट प्रोफेसर जेके आर्ट्स जा आहिनि, ऐं हिकिड़ो असांजो प्रिंसिपल आहे। इन खां वधीक असां वटि को बि स्टाफ कोन्हे, ऐं असांजी बिल्डिंग जी हालत इंतिहाई नाज़ुक आहे। ॻाल्हि इहा त हिते 7 या 7 जेके वीकेंड पोस्टूं जेके स्पेशलिस्ट सब्जेक्ट स्पेशलिस्ट मुकमल तौर ते ख़ाली आहिनि, जंहिंमें फीमेल बि आहे मेल बि आहे। ऐं अहिड़ा अख़्तियारनि खां इहा घुर कंदुसि, अपील कंदुसि त ख़ुदा जेको हुते इहे 7 स्पेशलिस्ट पोस्टूं जेके ख़ाली जेके आहिनि वीकेंड पोस्टूं उहे पूरी कयूं वञनि। ऐं आला अख़्तियारनि खां इहो मुतालबो थो करियां त असांखे हिते साइंस सब्जेक्ट जा स्पेशलिस्ट ॾिना वञनि, जेके फिज़िक्स केमिस्ट्री बायोलॉजी ऐं मैथमेटिक्स ऐं इंग्लिश जा जेके माहिर हुजनि उहे हिते अपॉइंट कया वञनि, त जीअं असांजा जेके शागिर्द आहिनि, ग़रीब शागिर्द आहिनि, उते तइलीम हासिल करे सघनि। अॼु असीं क्लास वठण लाइ आयासीं त असांखे हिते ख़बर पई त असांजे सब्जेक्ट जो टीचर ई कोन्हे आई। मैथ्स जो टीचर कोन्हे, बायोलॉजी जो टीचर कोन्हे, केमिस्ट्री जो टीचर कोन्हे, इंग्लिश जो टीचर कोन्हे, ऐं असांजी बिल्डिंग जी हालत एतिरी ख़तरनाक आहे जे असीं हुते वेहंदा असांखे ख़तरो थो थी सघे। कैमरामैन इंतज़ार खटी सां गॾु करीमदास चांडियो, मेहरान टीवी न्यूज़, मीरपुर बठोरो।